मैं का इंटरव्यू नहीं लेता हूँ संगवारी हो, नॉर्मल से छोटे से व्लॉग हरे आप मन बर। भाई बढ़िया लगत नहीं, थोड़ा बहुत अपन एक्सपीरियंस साझा करना। और सबसे पहले तुम्हारी मुलाकात करो तो अच्छा लगिस हे, दूसरा टाइम मुलाकात होथे। और बाकी मतलब ना, जैसे चुनाव में भाई आए रहिस हे, जाना तो वीडियो भी देखो, थोड़ा सा माइंड ऑफ हो गई थी। हाँ। एकदम वही चीज ओकरे बारे में सोचे, तो अच्छा नहीं लगे, अच्छा नहीं लगा। बाकी अभी जब बेबी है ना, एक्साइटमेंट इतना कि मतलब एकदम, मतलब वो टाइम के दुख संगवारी पूरा खत्म हो गया एकदम ज्यादा। भाई वीडियो में तो आप मन देखे तो एकदम खुश हो गए भाई, सही बतात हूँ। भाई मन बोलिस हे कि ज्यादा दुखी मत हो, अभी आने वाला है कोई मेहमान, तेकर थोड़ा चिंता करे से अच्छा लगे। हाँ संगवारी हो, काहे कब जिम्मेदार। जिम्मेदार बन गए भाई है, यानी बाप बने खुशी का बताऊं, एकदम अलग ही। एकदम मजा आ जाता सही में। हमारे में आ गया। है नहीं? हमारे कैटेगरी में आ गए। हमारे कैटेगरी में आ गए भाई है। हमारे कैटेगरी में। देखो, अखिलेश भाई भी भाई, साथ में है। हमारे कैटेगरी में हो गए। ये देख सकते हो। हम सबो झन पहुंचे रहे हैं भाई से मिले बर, बधाई दे बर। बधाई दे बर। और कैमरामैन है दानू भाई, वो हमारे साथ में है। हाँ, वो मेघा भी बारात हम के रहा। हाँ, हाँ। तो मेघा, अपन भाई मन से पहली बार मिले, कैसे लगा? मोला बहुत खुशी होइस हे भैया से मिलके, काबर भैया के वीडियो मैं बहुत टाइम से देखथों संगवारी हो, बहुत मिले के रहिस हे, वो टाइम आए रहिस हे कि मैं नहीं मिल पाऊँ। अब एला बोले मैं टाइम जाबे त लेके करके त मोर मिलवा कर अच्छा, फर्स्ट टाइम मुलाकात है ना? हाँ, फर्स्ट टाइम हाँ, मुलाकात है। मोला नहीं लगा, लेकिन पहली बार मुलाकात हो। वीडियो में देखा तो बता तो हाँ। जैसे मेन लाइफ स्टाइल देखो ना, सेम वैसे ही है। हाँ, हाँ, सही बात। नॉर्मल लाइफ स्टाइल है। हाँ, ऐसा कुछ ना ऊपर ज्यादा दिखे ना कुछ नहीं, हाँ। बस जैसे चला सादगी वाला। सादगी वाला। बस। हमार सास, हमार सरहज बहन, सब झन एकदम पसंद करते हैं आप मतलब हमारे परिवार में ना सबको आप लोग वीडियो बना तो बेटा, कितना सादा है। चुप, चुप। ता ठीक है संगवारी हो, वीडियो बढ़िया लगिस होही तो लाइक करो और तुम्हार मन के मर्जी का कर ही दूँ। ठीक है, बस। संगवारी हो, तक्ष बहुत ज्यादा खुश है। और ये तो बैठ गया मैं, हाँ। नोनी बा। नोनी बा। हाँ। अभी भी चैनल में देखो। अब आपकी मर्जी है। ठीक है नहीं? बाद में देखा ले। एती देख। कोई समस्या नहीं है। अभी देख, एक टन देखा था तो फोटो भी खिंचा ले। ओके। वो दे भाई भी करत त महू कर देता हूँ। तो संगवारी हो, दे फोटो शूट चलत हे, त फोटो मैं खींचत नहीं हूँ, मैं ब्लॉग बनात हूँ, लेकिन अभी फोटो खींचूँ, एक चन उसने च रहूँ। त एती अभी चलो, तब सीधे तो बहुत बढ़िया लगिस भाई। अब हमन जात हन घर, हमर समय हो गए है। ठीक है, देख संगवारी हो, सब झन जात हे। चलो ठीक है, चलो शिवम भाई निकले घर। मतलब बिदा विदा हो संगवारी हो, देख सकते हो। यहू पाँव परत, यहू पाँव परत। जरूरी है ता, जरूरी मा इसने ना हुकारू देत जाबे, जल्दी करही। ता जल्दी बिहाव करवाना छे। ता कौन कौन ला शिवम भाई के शादी के जल्दी संगवारी कमेंट करके बताना छे तुमन ला। दे मोर चार्जर, अरे। अरे संगवारी सब बिदा विदा लेत हन। लेट रे माँ बिदा। अच्छा हो गया ना? ठीक है संगवारी, महू जात हूँ भाई, बिदा लेत हूँ। कौन गाँव के रस गा? नहीं, हाँ, मतलब हमारे आसे पास के गाँव के रहन। हाँ। हाँ। कोई तो लेट रहे, ये देख सकते हैं, कार ला साइड कर देता हूँ मैं, हाँ। देख सकते हैं भैया। हाँ, ये तो दानू भाई पूरा लगे मस्त बेचारा है। हाँ, साइड रखत हूँ, ये दे। चढ़ी नहीं गा। और संगवारी, अब का ब्लॉगर मन सन थोड़ा बैठे लगथे गा। काय संगवारी, ब्लॉगर मन सन थोड़ा ये करे लगथे ना, मैं काय ड्राइवर आदमी। अबे दे भाई का। बिल्कुल भाई, बिल्कुल लेबे। अबे संगवारी हो, देख सकते, एक नंबर है फैमिली के लिए, ब्लर हो गई से। हाँ, त संगवारी हो, ये दे अब सब झन जाए बर हमन हा, ये हो गए हन। अउ ये दे विनोद भाई हा, त एती अभी चलत हे। हाँ, बिल्कुल मौका पड़ही, अउ हजार बार मौका पड़ही, बिल्कुल जाना है, अउ हर बार आना है, ठीक है। त हो गए संगवारी, सब झन बिदा लेत रिस। त हमन अब निकलथन सीधा अउ खाबो दार भात। हाँ, त संगवारी, वहाँ से निकले के बाद लगत रहिस बिक्कट जोर से भूख, त हमन सबो झन आन ए दे गुपचुप खाए बर। अउ अर्जुंदा मन अभी, तो ये दे सब झन खात हे। गुपचुप खाना नहीं भाभी? ते का खाबे? हाँ। गुपचुप। गुपचुप। सब गुपचुप वाले। डिमांड है पूरा। चलो संगवारी हो, सब झन गुपचुप हे, महूँ गुपचुप ही खाहूँ। वो भी, वो भी। हाँ। दही वाला। अच्छा, चलो ठीक है। मीठा। हाँ। अरे वो सही में एकदम मस्त लगा। कैसे लगा भाभी? बढ़िया है। हाँ। बीच में के खावा रखो, कहाँ पे? हाँ, ते खावत नहीं है संगवारी हो, माँ खात हे दे। मस्त है, तीखा भी है। हाँ, वो झन्ना गे रहिस संगवारी हो, ऐसे ऐसे करा रहिस हे। नहीं ना बेटा। अउ तो बढ़िया लगत जी। मोर तो आँखी कान मुंदात पगला। हाँ, अब बहू भी हे तो मस्त। संगवारी हो, मैं आहूँ अभी मोर चंद्रा भाई, देख सकत हो ये दे चंद्रा भाई। हाँ, त संगवारी एके ब्लॉग में का बतावँव मैं, एके ब्लॉग में सब्बो झन से मिलवा देंव नहीं, अच्छा लगिस नहीं? लाइक कमेंट तो करो जी यही बात पे। कैसे का? हाँ, अच्छा लगिस भाई मन, सब्बो कोई आज ब्लॉगर मन आए हे तो का बोलो, ऐसे लगत बहुत खुश हूँ। मजा आ गया नहीं? मजा आ गया। हाँ, देखो संगवारी हो, ये दे भाई अभी पानी वानी निकालत हे हमर मन बर। हाँ, कहाँ गए जी? देखो संगवारी हो, तो सब्बो झने बैठे हे जगह। अउ चलो फिर। अउ देखो संगवारी, यहाँ बोइर हे, बिक्कट अकन बोइर। अभी जाहूँ नहीं, जाहूँ त मैं लेगहूँ, दे बोइर खाए बर आगे। टेस्ट कैसे, मैं आप मन ला टेस्ट करके बताऊँ? बिल्कुल करके बताओ जी। अच्छा यार। अच्छा नहीं? लेकिन खट्टा है। हाँ, कोई बात नहीं संगवारी हो, खट्टा है लेकिन अच्छा। एक सब्जी खास नहीं बोइर के? बोइर के सब्जी? वाह। पहली बार सुना था। गा भैया, ये दे। यार, बोइर के सब्जी नहीं खाओ कथे। भाई, महूँ नहीं खाओ, लेकिन ये वो शक्कर में, अरे, गुड़ में करके खाबे त पाकथे त अच्छा लगथे। वो एक नंबर लगथे जी, सब्जी बनथे गा, ये गा। त तुमन कैसे हो यार, बोइर के सब्जी नहीं खाओ? अबे, एक खिला संगवारी। कहाँ? संगवारी, अभी आन हमन हा शादी म, कौन भाई के शादी म आन जी? धर्मू आर्टिस्ट। हाँ। छत्तीसगढ़ के जाने माने आर्टिस्ट कलाकार हरे, बहुत जबरदस्त पेंटिंग बनाथे संगवारी हो, मतलब सेम थोथना छाप देथे। हाँ। मतलब बहुत जबरदस्त है भाई। हाँ संगवारी, सबो कोई पहुँचे हन, त चलो भाई सीधा उनसे जाके उनसे मिलवाथन सीधा। संगवारी हो, दे भैया से मुलाकात भी हो गई, बहुत बहुत बधाई हो भैया। धन्यवाद भैया। ये मुझे लग रहा ले आना वैसे आप मन के। कैसे लगा? अच्छा। बहुत बहुत अग्रिम बधाई है पहली रे। अरे, भाई। त संगवारी, फाइनली मैं आ चुके रहेंव एदे मोर शिवम भाई घर, अउ पापा जी एदे बैठे हे। अउ पापा आज बहुत भुखाए रहिस भाई, बहुत लेट से खाना मिले पापा ला। अब बढ़िया लगत पापा? हाँ, अब मस्त फाइन हो गए, फिट एंड फाइन। अउ चलो देखात हों एदे, काय हमन अब जाबो ना तब बिदा विदा लेत हन। एदे मेघा हे, कैसे करत हस? मेघा रोटी खात रहे हम, माँ खास से मस्त टेस्टी टमाटर के चटनी अउ मस्त पतला रोटी। अउ संगवारी हो, एदे बहिनी ह मस्त रोटी बनाइस हे। रूखा सूखा खा के जात। नहीं संगवारी हो, बहुत टेस्टी रहिस, मस्त घी लगा के मस्त बनाए रहिस मम्मी ह। हाँ। त चलो संगवारी हो, अब सब झन से मिलवा भी डरेंव। हाँ संगवारी हो, कहीं नहीं हो मोला। हाँ, त संगवारी हो, अब मैं लेत हूँ फाइनली विदा। त चलो संगवारी, आज के ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके बताहू तुमन ह, अउ जरूर बताना है सबो झन ला। जमहासी लगात काबर एकदम रात हो गए, अउ मैं घर जाके चादर ओढ़ के चुपचाप सोने वाला हूँ। त बाय बाय, जय जोहार।